ठीक है, ये आज रात बर नवा विचार सामर्थ्य है। मैं पूरा तरह ले परमेश्वर ऊपर भरोसा रखथों, मोला चिंता करे के जरूरत नो है। हमन ला सीखना है परमेश्वर ऊपर भरोसा कैसे रखे जाए और चीज मन ला समझे के कोशिश करना बंद करना है। मैं चाहत हूँ कोई भी परेशानी के प्रति प्रतिक्रिया ई रहे कि मैं परमेश्वर ऊपर भरोसा रखथों। कोनो परेशानी हवय, सबले पहिली ई कहना है कि मैं परमेश्वर ऊपर भरोसा रखथों, पूरा भरोसा रखथों। यदि नौकरी ले निकाले जावत हे, कहो, "परमेश्वर ऊपर भरोसा है। ई नौकरी में ऊ मोर मदद करही, यदि मोला नौकरी छोड़े ल पड़े, तब भी एकर से बने नौकरी देवाही।" ओ, आज स्टॉक मार्केट नीचे आवत हे, परमेश्वर पर भरोसा है। ओ, डॉक्टर ले बुरा खबर मिले हे, परमेश्वर पर भरोसा है। हमन ला काली पिकनिक जाना है, काली बरसात होए वाले है, परमेश्वर पर भरोसा है। खाली भरोसा करेल सीख के बड़ खुश हो सकथन। आप का यदि मैं कुछ नहीं कर सकथव, त मैं खाली एक बात कहे हूँ कि आप ऐसने फिर कभो नहीं कह सकथव। आज मैं आपसे लोग मन ले दाई के जैसे बात करहूँ, यहाँ बैठूँ और आप ला सिखाहूँ कि कैसे सोचे जाथे। आप ऐसे कभो नहीं कह सकथव कि मैं त खाली योद्धा हूँ। फिर आप कहो, "मोला चिंता नो है, जीवन में परमेश्वर ऊपर पूरा तरह ले भरोसा रखथों। मैं चिंता काबर करों? काबर कि चिंता करना बकवास है। मैं खुद ला भड़कावत हूँ अउ एकर से कुछ नहीं बदलही भाई।" चिंता एक ठन रॉकिंग कुर्सी जैसे है, जैसे पूरा दिन रॉकिंग करना है अउ ये आप ला व्यस्त रखी, पर आप कुछ कहीं नहीं पहुँचू अउ चिंता, वास्तव में चिंता आप ला सताथे, आप ला बीमार बनाथे। ये हमर स्वास्थ्य बर घातक होथे। एक ठन खोज करे वाले ये कहे हे कि 87%, हमर 87 ले ज्यादा बीमारी चिंता करे ले जुड़े होए हे। ये मतलब नो है कि लक्षण सच म नहीं होथे। एकर मतलब ये नो है बीमारी सच म नहीं है। एकर मतलब ये नो है बीमारी सच म नहीं है। फिर परमेश्वर हमन ला ऐसे तनाव अउ मानसिक तनाव बनाए बर नहीं कहे हे, अउ पूरा दिन शारीरिक मेहनत करना लाभदायक हो सकथे, जे आप ला पूरा तरह ले थका मांदा कर देथे। अउ हमन ला बाइबल कहिथे कि चिंता झन करव, काली के चिंता झन करव। तेकर सेती चिंता, हमन का खाबो, का पीबो या का पहिरबो, पहिली परमेश्वर के राज्य अउ ओकर धार्मिकता के खोज करव, त ई सब तोला मिल जाही। त काली बर चिंता झन करव, काबर कि काली के दिन अपन चिंता खुद कर लिही। हमन हर रोज ई सबो चीज ले निपट सकथन। फेर धन्यवादिता संग परमेश्वर हर रोज हमन ला अनुग्रह देथे, ताकि हमन उ दिन ला संभाल सकेन। ई उही सिद्धांत है, जब इजरायली जंगल में से गुजरत रिहिस, अउ हर सुबह चमत्कारी रोटी यानी मन्ना स्वर्ग ले बरसत रिहिस। फेर ओला खाली एक दिन के आपूर्ति मिलत रिहिस, अउ ओमन ला कहे के रिहिस कि यदि ओमन एला सजा के रखे के कोशिश करिस, त ई खराब हो जाही अउ बदबू दे लगही। अउ बड़ घाव लोग मन मोर से पूछथे, वो पूछथे कि मोर जीवन बेकार हो गे हे। यदि आज आप काली के बारे में चिंता करे लगहू, त आपके जीवन खराब हो जाही भाई। परमेश्वर पर भरोसा करल सीखना है। का एक घाव में एक दिन बर काली के चिंता करे के कोशिश झन करो। आज बर परमेश्वर ला धन्यवाद देव। आज आप ला जो करना है, ओकर बारे में सोचो। एला करे बर आप ला जे चीज चाही, परमेश्वर दिही। यहाँ बैठ के पूरा रात कह सकथव, "चिंता झन करो, झन करो, झन करो, झन करो, झन करो, झन करो।" सब मोर संग सहमत होहू, सोचहू, "ई बड़ बने विचार है।" फिर कुछ लोग मन घर जाके फेर से। तो मैं बड़ व्यवहारिक महिला हूँ और मैं अक्सर परमेश्वर करा जात हूँ कि ठीक है परमेश्वर, फिर से चिंता के बारे में सिखाहूँ। का मैं लोग मन ले कह सकथव कि ई ओकर बर सच म फायदेमंद होही, ताकि ऊ माटी के ऊ टीला ऊपर जा सकय, जे वास्तव में ऊ करथे? मैं बतावत हूँ, अपन खुद के जीवन में पता लगाए हूँ, और ई सच है कि जेला मैं आप ला बता सकत हूँ, जेकर ये बिल्कुल सही है, और एला कहे के जरूर कोनो मकसद है। चिंता करे से मुक्ति पाए के एक ठन तरीका है, ज्यादा चिंता करे के बावजूद हमन ला पता लग जाथे, एकर से त कुछ भी फायदा नहीं होइस। एमे आप ला कई बरस लग सकथे, 5 बरस या 10 या 15। मोला 40 लगिस, पर आप ज्यादा बुद्धिमान हो, जतका मैं रहेंव, फिर ईमानदारी ले मोला लगथे, अक्सर हमन अपन आप ले अतका भरे होथन कि वास्तव में हमन सोचे लगथन, यदि हमन अपन परेशानी के बारे में ज्यादा सोचबो, तो हमन एला समझ जाबो। फेर सच्चाई ई है, अक्सर हमन सोचथन, एला समझे बर हमर करा कुछु त है, फेर हमर करा तब भी कुछु नहीं रहथे। अउ यदि हमन परमेश्वर के बाट जोहरथन, त परमेश्वर हमन ला कुछु दिखाही, जब हमन सच म यकीन करबो कि हमर दिल म सही समय पर सही बात आए है, त हमन परमेश्वर ऊपर भरोसा कर पाथन भई। चलो, हमन नीति वचन 3:3-5 ऊपर चलबो। मैं आप ला कुछ मिनट समझे के कोशिश करे के बारे म बतायल चाहूँ। का आप में से कोनो चीज ला समझे के कोशिश करे ल चाहत हे? का आज रात हमर बीच समझे सके वाले कोई इंसान हे? ऐसे समझ सके वाले हे, "मैं का करूं, मैं का करूं, मैं का करूं, मैं का करूं?" मोला यकीन है, ऐसे दुष्ट आत्मा है, जेला हर रोज भेजे जाथे, हर एक बार, अउ उ ठीक इहाँ ठहर जाथे, अउ उ कान म फुसफुसात रहिथे, "ते का करहू? ते का करहू? ते का करहू? ते का करहू? ते का करहू?" यदि ओला आपसे कोनो प्रतिक्रिया ना मिले, तो कोनो मितान के द्वारा एला कही, "बने, तो मैं ह तोर परिस्थिति के बारे में सुने का करहूँ? ते का करहू?" लोग मन मूर्खता के बात कहिथे, ओकर से मोला आश्चर्य होथे। परेशानी ला ऊपर लाना काबर नहीं छोड़ सकथे भई? ओ लोग मन ह अपन परेशानी ला भूले के कोशिश करत हो, आपे याद दिलाथे। हमन अपन शहर के अलग चीज मन के बारे म समाचार पत्र के अलग-अलग लेख मन ला देखथन, अउ मैं कहथों, जइसने लोग मन मोर बारे म लिखथे, ओकर से मोला हैरानी होथे भई। का मैं अतका महत्वपूर्ण हों कि मोर बारे म रिपोर्ट बनावत हे लोग मन ह, बाकी के सबो झन ला छोड़ के? बस सब करत हे, फेर ओह समाचार पत्र म नइ आवत हे। फेर यदि मैं एला करंव, त एक दिन कोनो ह कहिस, मैं आप ला पता है, कुछु त पसंदीदा करत रहेंव, मैं अपन नाखून ठीक करत रहेंव, त एक ठन टूरी ह कहिस, "आप ला पता है, हाल ही में आप ऊपर बड़ कुछ कहे गे हे।" मैं एक तरह लेके, "ओ हाँ, सच में?" फेर मैं ओकर पर ध्यान नहीं देंव। मोला ये पता नहीं रहिस, अउ फेर वो कहिस कि मैं ह पूछेंव, "तोला पता है, मैं अपन लोकप्रियता के बारे में चिंता नहीं करत हूँ। ये देखना परमेश्वर के काम है। यदि वो मोर बारे में कहल चाहत हे, तो कहे देव भाई, मैं अपन दिल जानथों, मैं जानथों, मैं ऐसे नहीं हूँ। मैं अपन समय बर्बाद करहूँ अउ मोला यहाँ पहुँचे में बड़ समय लगिस, काबर कि बड़ बरस तक मोला पूरा बहुत बुरा लगत रहिस, जब लोग मन मोर बारे में लबारी बोलत रहिस, निराश हो जात रहेंव, जाके संपादक ले लड़े बर तैयार, करे बर तैयार, ऊ करे बर तैयार, ओ कऊ। का आप जानथो, ई सब मोला निराश करे, ओ शैतान ला हंसाए बर करे गे रहिस। अउ पता है, अब मैं हंसथों, बहुत हंसथों, अउ शैतान ला निराश करत हूँ। आप ला सीखे ल चाही कइसने करे जाए। मैं चाहत हूँ आज रात आप जान लेव कि परमेश्वर आपके लोकप्रियता के अधिकारी है, अउ यदि आप ह अब तक ओला लोकप्रियता के अधिकारी नहीं बनाए हो, तो आज रात आप ला ऐसे करे के जरूरत है। परमेश्वर, मैं अपन लोकप्रियता के अधिकार आप ला देवत हूँ। लोग मन मोर बारे में का कहिथे, एकर बारे में चिंता होए से अपन जीवन नहीं बिताहूँ। मैं ये बात ले मुक्त हो जाहूँ कि मैं के हूँ अउ मैं आपके अगुवाई में चलहूँ, उही करे पर यकीन रखहूँ जे आप मोर से करवाल चाहते, अउ लोग मन चाहे जे भी सोचे, ये ओकर ऊपर निर्भर है। काबर कि हर समय कोनो न कोनो कुछ त सोचही ओकर के बारे में। हालेलुया। ठीक है, भरोसा करो, निर्भर रहो, भरोसा करो, पूरा दिल ले प्रभु ऊपर भरोसा करो, पूरा दिल ले भरोसा। अउ का? ध्यान देव, अपन पूरा दिल ले प्रभु ऊपर भरोसा अउ अपन समझ ऊपर भरोसा झन करव। का आप ला पता है, मैं आप ला एक ठन बात बताना चाहत हूँ कि आप नहीं जानत होए आराम से रह सकत हो। वास्तव में प्रभु पर भरोसा करे के भाग है कुछ सवाल के जवाब नहीं पाना। जब आप ला वो परेशानी के जवाब मिल जाए, तो आप ला परमेश्वर पर भरोसा करे के जरूरत नहीं पड़ही। तेकर सेती जीवन म कोनो ऐसे समय आथे, जब आप करा कोनो जवाब ना होए, तो आप करा जे रह जाही, वो है परमेश्वर ऊपर भरोसा के क्षमता। कोनो मोर से कहिस, ऐसे मैं अक्सर सुनथों, वास्तव में मोर कर्मचारी अउ एक परमेश्वर के महान सामर्थी सेवक रहिस। हमन एक खास परिस्थिति ले निपटत रहेन। उहा कहिस कि हमन परमेश्वर ऊपर भरोसा करे के अलावा कुछ नहीं कर सकथन। अउ ऐसे मैं बड़ घांव कहेंव, ऐसे बड़ झन कहिथे। फिर जे समय ओहा कहे रहिस, त मैं ह सोचेंव, बने होही परमेश्वर ला फिकर करे बर दे जाए। भरोसा करे के अलावा हमन कुछु नहीं कर सकथन। जैसे कि हमर आखिरी कोशिश होए, हमन ह सबो कुछु करेन, अउ अब हमर करा भरोसा के अलावा कोनो विकल्प नइ बचिस हे, अउ मोला यकीन नइ होइस कि प्रभु के घलोक इही मर्जी है। फेर मोला लगथे कि जइसने हमन चीज मन के बारे म कहिथन, ओमे हमन ला अपन सोच बदले के जरूरत है। अउ ये यकीन करना है, परमेश्वर पर भरोसा करना एक ठन बड़े सौभाग्य है। जे हमन ला मिले हे, ओकर ऊपर भरोसा कतेक बड़े सम्मान के बात हे। मोर जीवन में चाहे कइसने भी परेशानी होए, मोला ओकर ऊपर भरोसा करना हे। परमेश्वर मोर से मया करथे, मोला डर में जिए के जरूरत नो हे। परमेश्वर मोर डहार हे, मोला अपन परेशानी ओला देना चाही। अउ जब परमेश्वर मोर परिस्थिति में काम करत हे, त मोला अपन फिकर ओकर ऊपर डाल के जीवन के आनंद लेल चाही। पता नहीं आप ला अइसे सौदा कोती मिल सकथे भई। एक बात कहे चाहूँ, यदि हमन सुनेन शहर में एक ठन कंपनी हे, जिहाँ हमन 500 रुपये दे पर सबो परेशानी दे सकथन, मतलब ई कतका बेवकूफ़ी के बात हे। त कतार में लग के ओला रुपया देबो, अउ एकर बदले अपन सबो परिस्थिति ला ओला सौंप देहू, अउ हमन इही उम्मीद ला इसने करबो कि शायद ई काम कर जाए। हमन भीतरी जाके कहिबो कि मोर ई ठन ई अउ परेशानी हे, मैं सब आप ला देवत हूँ, अउ ई हे 5000 रुपया। फिर आप ई सब परमेश्वर ले मुफ्त म घलो कर सकथो भई। फिर हमन एला अइसे खाली एकच तरीका ले कर सकथो, परमेश्वर के सामर्थी हाथ म अपन आप ला नम्र करना। पतरस म बाइबल कहिथे, तेकर सेती परमेश्वर के बलवान हाथ के नीचू दीनता ले रहो, जेकर से ऊ तोला उचित समय ऊपर बढ़ावय। अब आगू वचन कहिथे कि अपन सबो चिंता ओकर ऊपर डाल देव। जब तक हमन ई सोच के घमंड करत रहिबो कि हमन अपन सबो समस्या खुद सुलझा सकथन, तब तक हमन चिंता करे ल नहीं छोड़बो। तेकर सेती अब तक आप समझ नहीं पाए हो, त मैं आपसे कुछ कहल चाहूँ। मोर इरादा आपके अपमान करना नो हे, फिर मैं लोग मन ला खाली बतावत हूँ सबो ले, जे मोला अभी टीवी ऊपर देखत हे या सीडी या डीवीडी ऊपर सुनत हे, आप अतेक बुद्धिमान नहीं हवव कि खुद के जीवन ला आप चला सको, अउ ना ही मैं हूँ। परमेश्वर हमर ध्यान रखथे। ऊ तब तक नहीं करही, जब तक ओला आप अइसे करेल नहीं छोड़हू। का आप ह मोला सुनेव? अपन सबो चिंता ओकर ऊपर डाल देव, काबर कि ओला तोर ध्यान हे। जब हमन अपन चिंता करेल बंद कर देबो, त ओकर बाद ओ हमर ध्यान रखेल शुरू करही। त मैं सच कहूँ, आप खुद के चिंता करे से छुट्टी लेव अउ खुद बर सेवानिवृत्ति के एक ठन बड़े पार्टी देव, अपन जीवन के आनंद लेव। लोग मन सेवानिवृत्ति होके रद्दा देखत हे। एक बात बताऊं, मैं खुश हूं कि मैं खुद के चिंता करे से सेवानिवृत्त हो गए हूं। एकर से कोनो फायदा नहीं होथे। आप ला दुखी कर दिही, आप ला कठोर बनाही, एकर संग निभाना मुश्किल होही, आप ला जल्दी बुढ़ा देही, हर तरह ले बीमार बना देही, अउ एकर से आप ला कुछ भी फायदा नहीं होही। फिर मैं कोनो मदद नहीं कर सकथों। मैं तो खाली एक ठन योद्धा हूँ। आप अइसे नहीं कह सकथो, नवा घोषणा हे, मैं परमेश्वर ऊपर भरोसा रखथों, मोला चिंता नो हे, मैं अपन पूरा भरोसा परमेश्वर ऊपर रखथों। एला समझे बर मैं अपन समय बर्बाद नहीं करथों, मैं ओकर ऊपर भरोसा रखथों। कोनो भी परेशानी ला लो अउ ओला परेशानी ला परमेश्वर के वचन ले हमला करना शुरू कर देव। मैं आप ला विश्वास दिवा सकथों, यदि आप कठोर हो तो आप ला कठोर बनेल जरूरी हे, काबर कि शैतान घलोक कठोर हे। का कोनो ह ध्यान दे हे कि उपचुप नहीं बैठथे भई? आप ला ओतेक कठोर होके कहेल पड़ही कि मैं घलोक चुप नहीं बैठहूँ। जतेक घांव मैं तोर लबारी ला सुनहूँ, तोला परमेश्वर के वचन सुनाई दिही, अउ कतेक घांव आप परमेश्वर के वचन जोर से कहो। ए दुश्मन ला घायल करही। आत्मा के ई एक ठन तलवार हे। इफिसिया 6 म बताए गे हे, अउ आप ह ई तलवार ले दुश्मन ऊपर हमला करेल शुरू कर सकथो। परमेश्वर ह हमन ला हथियार दे हवय, ओमे से सब ले बड़े हथियार परमेश्वर के वचन हे। 2 कुरिन्थिया 10:4-5। सो हमन कल्पना के अउ हर ऊंचे बात के, जे परमेश्वर के पहिचान के विरोध म उठथे, खंडन करथे, अउ हमन भावना ला कैद करके ओला मसीह के आज्ञाकारी बना देथन। अब बताओ, हमर करा कौन से हथियार हे? त ई हथियार कौन से हे? परमेश्वर के वचन, परमेश्वर के गाना, परमेश्वर के वचन के प्रचार, ओकर वचन पढ़ना, वचन ऊपर मनन करना, परमेश्वर के वचन पढ़ना, वचन के प्रचार करना, परमेश्वर के गाना गाना, परमेश्वर के वचन ला कहिना। आगू चीज आप ला बताए बर जावत हौं। मैं चाहत हूँ आप मनन करना अउ घोषणा करे ल शुरू करो, अउ ई एक ठन सामर्थी विचार है जेकर बारे में चाहत हूँ जानबूझ के शुरुआत करो। परमेश्वर मोर सब जरूरत ला भरपूरी ले अदा करथे। आप कमी के बजाव बहुतायत के प्रवृत्ति विकसित करो। मैं चाहत हूँ कि आप परेशानी के बजाय अपन जीवन में बहुतायत के हमेशा अपेक्षा करो, हमेशा करो। 3 यूहन्ना 2 कहिथे, हे मयारू, मोर ई प्रार्थना है कि जैसे ते आत्मिक उन्नति करत हो, वैसने ते सब बात में उन्नति करो अउ बने चंगा रहो। मैं चाहत हूँ आप कमी के बजाय बहुतायत के जीवन शैली के मानसिकता ला अपनाओ। यदि मैं आपके जगह होतेंव, त मैं ऐसे कभू नहीं सोचतेंव कि अउ ना ऐसे कहितेंव कि मैं नहीं कर सकथों, मैं नहीं कर सकथों, मैं बड़ा कन चीज नहीं सह सकथों। फेर चलो भी एला अलग तरह ले कहिथन। चलो, जब कोनो आपसे कइसे पूछे, "का तोला करना पसंद है?" त कहो, "नहीं कर सकथों, बाहर जाके खाए ल चाहूँ। नहीं, मोर करा पैसा नो है, पिक्चर जाए ल चाहूँ।" "का ते दुकान ले मछरी खरीदे ल चाहूँ?" "नहीं, 2 बरस ले मांस नहीं खाए हों, मोर करा पैसा नो है। शायद मैं मरते दम तक मांस खात रहूँ।" ई कहना कैसे रही? ई समय ये चीज ऊपर खर्च करना मोर बर उचित नहीं होही, फेर एक दिन ऐसे कर पाहूँ। तो सब कुछ जे मैं करे ल चाहत हूँ, मोला सुरता है, सुनो, मैं है सब ले गुजरे हूँ। सुरता है, मैं दुकान में जात रहे हूँ, तो मोर करा 2 हफ्ता बर खाली 70 डॉलर बचत रहिस, अउ हमर तीन ठन बच्चा रहिस। मैं अपन कैलकुलेटर ले जात रहे हूँ। सबो कूपन, अउ मैं बताए ल चाहूँ, मैं आखिरी गलियारा में खाली तब जात रहेंव, जब मोर करा 70 ले ज्यादा डॉलर बच जात रहिस। मोला चुने हुए सामान से कुछु ला निकाल कर वापिस रखे ल पड़त रहिस, काबर कि हमन तंगी में रहेन, त मैं ह मांस ला पकाए के सैकड़ों विधि सीखेंव। मैं ह हद तक दृढ़ बनेंव कि मैं बने मांस घलोक नहीं खरीद सकत रहेंव, अउ मोला सबले सस्ता मांस खरीदे ल पड़त रहिस। मैं बाइबल के अध्ययन करे ल शुरू करेंव, अउ परमेश्वर मोर सोच बदले के कोशिश करे लगिस। उ चाहत रहिस मैं अपन जीवन में बहुतायत देखव, ना कि कमी या घाटा ला। अउ मैं जानत रहेंव कि लोग मन करा बड़ घाव तंगी होथे, अउ ऐसे बड़ झन है, जेला आर्थिक मदद के घलोक जरूरत है। फेर मैं आपसे ऐसे नहीं कहथौं कि ई सब रातों रात हो जाही, पर अतका जरूर कहूँ कि परमेश्वर आप ला उ चीज नहीं दिही, जेला पाए के इच्छा आप ह नहीं करे हो, त आप ला चीज मन ला थोड़किन अलग ढंग ले देखे ल होही, तेकर सेती कि जे जगह ऊपर आप ई समय हो, उहाँ पर आप पूरा जिंदगी नहीं पड़े रहो। बने, त मैं दुकान में जाहूँ, मैं नहीं ले सकथौं, अउ मैं उ नहीं ले सकथौं, अउ मैं नहीं ले सकथौं। मोला सुरता है, मोर एक ठन मितान, वास्तव में एक ठन सगा रहिस, मोर संग एक ठन दुकान में गिस, ओ एती ओती देखत रहिस, अउ मैं मायोनीज के एक ठन जार खरीदे बर गेंव, मोला उहाँ पर सबले छोटे पैक ले ल पड़िस। उहाँ पूछिस, "ए ते काकर बर ले हस, ते बड़े वाले काबर नहीं ले?" अउ मैं सोचे लगेंव, काश मोर करा पैसे होतिस। एकर से मोला दुख होइस, मोला बड़ गुस्सा आत रहिस। मैं ह सोचेंव, ते नहीं समझहू कि पर्याप्त पैसा नहीं होए के मतलब का होथे, ते नहीं समझहू कि कैसे होथे, एक पैसा के हिसाब करे के का मतलब होथे। तेकर सेती दुकान में अइसने देखत रहेंव, निराश होत रहेंव, काबर कि सबो झन जे चाहत रहिस, वो खरीदत रहिस, फेर मैं नहीं खरीद सकत रहेंव। फेर मोर सभा घोषणा गलत रहिस अउ मोर सबो विचार घलो गलत रहिस। अउ बड़ बरस बाद परमेश्वर मोला सिखाए ल शुरू करिस, "ते ओ दुकान म जा अउ जब ते ओ मांस ल उठावत हो, त चाहत हो, झन सोचा, इहाँ आके सब खरीद सकहूँ, तब तोला कैलकुलेटर के जरूरत नहीं पड़ही अउ ना ही कूपन के। मोला ये चिंता करे के जरूरत नहीं पड़ही कि एकर भुगतान कर पाहूँ या नहीं।" अउ उ दिन आवत हे, काबर कि आप कोनो जगह ऊपर हो, त एकर मतलब नो हे कि आप ला जीवन भर उहीं पर रहेल होही। अउ मोर करा एक ठन समस्या रहिस, पैसा होए के बावजूद घलोक मोला खर्च करे में डर लगत रहिस, काबर कि मोला हमेशा अपन आप के ध्यान रखेल पड़त रहिस। जैसे यदि मोला मोर विद्यालय के तस्वीर चाहे होतिस, त मोला ओकर बर पैसा देल पड़त रहिस। अगर ग्रेजुएशन के कपड़ा, मोला काम करके पैसा देल पड़त रहिस। मैं सच में एक ठन ऐसे स्थिति में बड़े होए हूँ, जिहाँ कोनो कभी मोर बर कुछ नहीं करिस। जब मैं 13 बरस के रहेंव, तब ले लेके काम बर जायल शुरू करेंव। मोर करा जे कुछ भी रहिस, ओकर बर खुद पैसा भरे रहेंव। फेर मोला ई बात के फायदा नहीं उठाना रहिस अउ मोला दुखी नहीं होना रहिस। तेकर सेती जब मोर दादा मोर से दूर हो गिस, तब मैं कोनो से भी अपन बर कुछु करे बर नहीं कहेंव। मैं शुरू से खुद के ख्याल रखे के काबिल बने ल चाहत रहेंव। हमेशा यदि मोर थोड़किन पैसा होतिस, तब भी मैं ओला खर्च नहीं करे ल चाहत रहेंव। हर एक चीज ला सबले सस्ता तरीका खोजत रहेंव, ताकि मैं ज्यादा ले ज्यादा पैसा बचा सकंव। अउ पैसा ला देखत रहेंव, तब मोला ऐसे लगत रहिस कि मैं सुरक्षित हूँ। मोला सुरता है, मैं किराना के दुकान में रहेंव, मोला एक ख्याल आइस कि मैं परमेश्वर ला अतका भरपूर नहीं समझत रहेंव कि वो तोला फ्रेश ब्रेड ले बर 10 सेंट ज्यादा दे सके। अउ देखो, ऐसे नहीं रहिस कि मैं ओला खरीद नहीं सकत रहेंव। हमर करा बड़ अकन पैसा रिहिस अउ मोला जे भी करना रिहिस नहीं कर सकत रहेंव। फिर मैं कुछ चीज कर सकत रहेंव। मोला एती ओती पिचके होए डिब्बा के बास्केट खोजे के जरूरत नहीं रिहिस। मैं लेबल वाले चीज खरीद सकत रहेंव, तो मैं जानत रहेंव कि जब मैं घर जाहूँ तो मोला का मिले वाले हे। बिल्ली नहीं है, घलोक बिल्ली मन के खाना लात रहेंव भाई। हर समय कमी महसूस होत रहिस, काबर कि कभू भी वो चीज नहीं खरीदत रहेंव, जे मोला सच में पसंद होत रहिस। मैं हमेशा सबले सस्ती चीज खरीदत रहेंव, एकदम सस्ता चीज। चलो अभी, का मैं कोनो ले बात कर सकथों? शायद मोला एक ठन जोड़ा जूता पसंद आए रहिस, 20 डॉलर के रहिस, फिर नहीं, मैं 12 डॉलर के जूता खोजत रहेंव अउ कहूँ-कहूँ पर 95 के। जे आत्मा मोर जीवन में काम करत रहिस, मोर संग अतका छल करिस कि मैं ओला सेल म खोजे बर शहर में घूमत-घूमत 10 डॉलर के गैस ला खर्च कर डारे हूँ भाई। चलो भी, मैं आप ला कहत हूँ, मैं आप ला पकड़ लेंव भाई, मैं कह सकत हूँ, मैं आप ला एक ठन कहानी बतावत हूँ, शायद ई मोर मुद्दा ला समझाही। जब मैं अउ डेव थोड़किन बढ़ गेन, तो डेव हमेशा वो खर्च करे ले चाहत रहिस, जे परमेश्वर हमन ला दे रहिस, मतलब पूरा खर्च करना नो है। डेव के सिद्धांत है, कुछ बचा के रखे, कुछ खर्च करना और कुछ देना है। अउ ई सचमुच काम करथे। यदि आप एला अपन सीमा म करहू, अपन घर म करहू, तो परमेश्वर सीमा ला बढ़ाही। कुछ देव अउ कुछ खर्च करो, कुछ बचाओ। कुछ लोग मन बर थोड़किन खर्च करना जरूरी है। मोला नवा गाड़ी चाहे रहिस अउ मैं सेवकाई म जुड़े चुके रहेंव अउ मैं बड़ गाड़ी चलात रहेंव। मोला एक ठन नवा गाड़ी चाहे रहिस अउ एक ठन गाड़ी रहिस जे मोला पसंद रहिस, सच म चाहे रहिस। हमन बाहिर गेन अउ हमन ह उ गाड़ी देखेन, हमन ला ओकर कीमत पता लगिस। फिर मैं एक गाड़ी देखेंव कि उ गाड़ी ले थोड़किन सस्ता रिहिस अउ जेला मैं खरीद सकत रहेंव, फिर मोला उ पसंद नहीं रिहिस अउ उ दुनों गाड़ी के कीमत में 50 डॉलर के खाली अंतर रिहिस। ऐसे नो है कि 50 डॉलर नहीं दे सकत रहेंव अउ मैं हा ज्यादा पैसा रखे ल पसंद करे हूँ। मैं अपन आप ला कम करके उ चीज ला खरीदे के कोशिश, जे मोला सच में पसंद नहीं रिहिस, अउ मैं आदी हो गे रहेंव कि मैं हा उ गाड़ी ले लेंव, जे मोला सच में पसंद नहीं रिहिस। फिर देखो, अपन जीवन के कोनो भी क्षेत्र में आप ला जे भी चाही, ओला पाए बर यदि आप विश्वास के कदम नहीं उठाए, त आप हमेशा वंचित महसूस करहू ओ चीज के बिना। जब आप वंचित महसूस करहू, तो लोग मन ले ईर्ष्या करहू। तो डेव हा कहिस, "तोला जे गाड़ी चाही, ओला खरीदे ल होही, परमेश्वर ओकर ध्यान रखही। तोला ले ल होही।" अउ जैसे कि मैं ह कहेंव, ऐसे नहीं रिहिस कि हमन उ कीमत नहीं दे सकत रहेन। मैं आपसे ऐसे नहीं कहत हूँ कि आप जाके उ चीज ला खरीदो, जे आप ला पसंद है, जबकि आप ये बने तरह ले जानत हो, ओकर कीमत नहीं भर पाहू। हमन ओकर कीमत दे सकत रहेन, फिर मैं उ सस्ता चीज ले वाले रहेंव, काबर कि मोर दिमाग में रहिस कि परमेश्वर के सच के प्रति निष्कपट बात बतावत हंव। हमन ला आगू बढ़ के कार खरीदना है। मोर बर ई बात डरत होए अउ कांपत होए करे, पहिला पेमेंट निश्चित करे जातिस, तो वेतन में मोला बढ़त मिलिस। चेक में जे क्लियर करे रहेंव, वो 50 डॉलर रहिस बिल्कुल। अब ई एक ठन गलती नहीं रहिस, एक ठन दुर्घटना घलोक नहीं रहिस। ए परमेश्वर द्वारा मोला दिखाया जाना रहिस कि उ चाहत हे मैं बने चीज पाऊं। वो दिखात रहिस जे मैं करे के कोशिश करत रहूं, ओमे मैं खुद ला ओमे खुश देखथों या नहीं देखथों, ताकि वो मोला मोर दिल की इच्छा अनुसार दे सके। फिर वो मोला ऐसे कुछ नहीं दे सकत रहिस जे मोर करा नहीं है। मैं नहीं कहत हूँ बाहर जाके अपन बर उ सबो चीज खरीद लो जे आप ला लगे कि आप ला चाहिस। फिर मैं आप ला सुझाव देवत हूँ, अपन सोच ला बदलो, काबर कि परमेश्वर बहुतायत के परमेश्वर है। ओहा कहिस कि मोर घर में बड़ अकन महल है, ये ऐसे नहीं है कि मोर घर में बड़ अकन छोट-छोट कमरा है, ऐसे नहीं है कि कमरा में कुछ खराबी है। फिर वो एक ठन महल के बारे में बात करे ल चाहत हे, तो मैं घलो एक ठन ले लेहूं भाई महल ला। धन्यवाद, अपन कमरा में खुश रहो, आगू के महल ला घलोक देखो। आप जिहां हो, वहां खुश रहो। वैसने इंसान बनो, जे वो कहे, फिर वो सब पायल चाहत हो, जे परमेश्वर चाहत हे कि मैं पाऊं। सच बतावत हों, मोला लगथे, बड़ अकन विश्वासी मन ला कभो भी नइ सिखाए गे हे कि परमेश्वर चाहत हे कि ओमन आशीषित रहे। हमन कुछ ऐसे चीज के बारे में सोचत हन, जेकर बारे में हमन ला सोचे ल नइ चाही। एकर बारे में नइ सोचे के सामर्थ हमर में है। बाइबल एला गलत विचार ला त्यागे ल कहिथे। फिर मैं चाहत हूँ कि आप ला गलत विचार ला त्याग के बने विचार ले बदले के ध्यान रखना बड़ जरूरी है। फिर कुछु ला परमेश्वर के वचन ले चुनो। उदाहरण बर, यदि आपके मन में ये विचार आवत है कि मोला बड़ देर हो गए है, मोर कोनो भविष्य नो है, तो आप कह सकत हो, मैं ऐसे नहीं सोचूं, फिर मैं उही सोचहूं जे बाइबल कहिथे कि मोर बर परमेश्वर के एक ठन बने योजना है अउ मैं एक ठन बने चीज होए के अपेक्षा करत हूँ। अब जरूरी है, हजार अउ हजार विषय है जेकर से आप उ बुरे विचार ला बने विचार में बदल सकत हो। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।